प्रेम से बोल दी एक बार लड़कैया भगवान की, एक बार बोल दी शंकर भगवान की जय। अरे प्रेमावा से बोल रे जवानवा, प्रेमावा से बोल रे जवानवा, बजरंग बली के आखी आई बाबा आ कौनो रउआ बतिया सुनाई आई बाबा बतिया सुनाई कि आई बाबा हे बाबा। हाँ काहे सारा मात बानी काहे लारात बानी, जीवा में बेचैनी रौरा बावे ए बाबा। हाँ बाबा हमरा लगे आई तनी सारा माई नहीं, खुली के तो बतिया बताई आए बाबा है बाबा। हाँ मास अच्छा गमछी रख। अच्छा कोरोना आइल बा। कोरोना आइल बा बोली गमछी रख। हाँ मुंह पे गमछी रख। कोरोना आइल बा। अरे रउआ तो छोटी मुकी रही तो रउआ के गोदी में खिलाऊनी तो कुदौनी सबे खिलावेला। आ 2020 में रउआ कोरोना लौकता हाँ सबे खिलावेला। अब कोरोना रउआ के गमछी रखी हई रखी आ छोटी मुकी रहनी तो छोटी मुकी रहनी तो गोदी में खिलावानी हो, छोटी मुकी रहनी तो गोदी में खिलावानी हो। आ जंघिया पर बैठा के रौरा झाड़ा फिर दिहानी तो साफ क के रौरा के गोदी में उठवानी हो, रौरा के झूलुआ झूलनी आए बाबू, रौरा के झूलू की रहनी तो गोदी में खेलवानी हो। 2020 में तो कहतानी कि कोरोना आई, 2020 में तो कहतानी कोरोना आई, जल्दी से मास्क लगाली कोरोना आइल, रौरा के लगाई कोरोना आइल, तनी दादी कोरोना आइल, तनिया से मुहावा देखा दी कोरोना आइल, हटा दी कोरोना आइल, आ भाभी से फैला हटा दी कोरोना आइल, आ भौजी के लगावा सटा दी कोरोना आइल, तनी तो घुआवा हटा दी कोरोना आइल। हाँ ये कोरोना ऐसा बीमारी हो हाँ। महामारी हो हाँ लाचारी हो बेकारी हो बेकारी हो लाचारी हो सबके दुनियाचारी हो चारी है और महाबीमारी हो महाबीमारी हो बीमारी है। अब तू हमारा कर लइकाई में खिलौले बड़ो हैं चुमले चटले बड़ो हैं हवले मुतले बिनते साफ केले बड़ो काई न खइलो हम खबर नहीं जानत। लेकिन सुनो और ही सुनो ये बीमारी में हाँ बोलो जीजा से साली छूट गई अच्छा हैं मरद से मेहरारू छूट गई अच्छा और आ काका से काकी छूट गई काकी छूट गई आ हितई नतई सब छूट गई। तो ये बताव कैसे रिश्ता निभाही हाँ ये तो बीमारी है। अरे हमारा से दिलवा रे जोड़ो, अरे हमारा से दिलवा रे जोड़ो, से जोड़ा जा अरे को महीना मुहावा फेर आके सुन मोर बचवा रे, आरहिया में देखी तार बाट नुरे की गइल ससुरारी बाबू धैली हल साली के जाके आ गोल से लगाई लिहल हमारा के गराई रे दिहल
सीना से लगाई रे लिहल रोवा गाना गानाई रे दिहल सीना से लगाई रे लिहल रोवा गाना गानाई रे दिहल राति भर ना नींद आवे कोगरी सुताई रे दिहल साली के बेचैनी कोइल अपने जाके दुआरा सुती गइल साली के बेचैनी कोइल अपने जाके दुआरा सुती गइल सही पकड़े हैं खटिया पर सुतल बाड़ी सिरहानी धके दावत बाड़ी खटिया पर सुतल बाड़ी सिरहानी धके दावत बाड़ी तहारा के जीजा पलानी में सुतवले बाड़ी तहारा के जीजा पलानी में सुतवले बाड़ी घरवा में सुत के साली तो किया दबावत बाड़ी तहारा तो दिलवा में तो बेचैनी करवले बाड़ी नाही बारदास भइल घरवा से बहरी अइली नाही बारदास भइल घरवा से बहरी अइली जीजा जी के धके उहो खटिया पर पटक दियली जीजा जी के धके उहो खटिया पर पटक दियली उनका तो दिल में तो पूरा बेचैनी मचल इहो तो धके साली के खटिया पर तो पटक दिहल सीनावा से हई जतना है कुल तू सुनैला हा हाँ अरे मायरे हे धरती फाटक के हम समाज जाई हे तार वियोग सुनला के बाद हमारा बर्दाश्त नहीं खे होत काहे नहीं के बर्दाश्त होत काहे तारा बचपन में यही तरी भइल बा का हो सालिया आ सरह संग अत्याचार हां बचपन में हेंगे न भइल बा यही से लोग वियोग में पगला बनी अरे बाप रे बाप मन करता कि चापाकल में कूद के जान दे दी हाँ जान दे दी फांसी लगा के जान दे दी चापाकल हाँ फांसी लगा ली गोलवा फांसी या चांपा कल में डूब के फांसी लगा के डूब जाई एक कदम मन करता है तरी हाँ और तनी और सुना तो तारा संगे का अत्याचार भइल बा बहुत अत्याचार भइल बा हां बताओ तनी और कैसे में कौन कौन कोही रउआ से भइल अत्याचार हमसे का बताई रउआ से भइल अत्याचार हमसे अब ना सहात बावे ऐसन वियोग बाटे हाँ फट एक सुनन यहाँ की तार कोस दूर एरिया में जौन बा तो नाम बा जहाँ तरह कौन चीज के बोली बुझाला कि तू गायक हो नालायक हो तने हमारा गाना सुनाओ तो तने ना हम गायक हई ना नालायक हम हई नायक हां बाबा नायक अरे बाप बोली हाँ बोली हाँ नायक बोली नायक हो कि खलनायक हो खलनायक है हमारा तो बुझाता कि तू नालायक हो एगो गाना सुनाओ तो तने हमरा के बढ़िया सुना झकातार देखो ना करे जब में एकदम लावा फूटे लागो कहा गेलो बाड़ा के ना बैटरी डाउन हो गई एवरेडी के बैटरी डाउन इसलिए दिल्ली से छोड़ हमर दिया दिल्ली से तो छोड़ी दिल्ली से आयल बनी तो का बात बा बताई का तकलीफ बा का दुख बा दिल्ली से आयल बनी का लेके आयल बनी का करतनी सुनी मेहरारू खाना देती है कि नहीं खे देत घर से निकल का है कौन दुख बा बताई सुनाई तनी खोख का देनी हां अच्छा कहतिया कि दूर रह कोरोना आइल बा हां और कहतिया कि हो छिपा में जो लइका पैखाना के लेबा धोब आ ना धोइबा नो हां तो पुलिस के ने फोन कर कह दे कि हमार मरद आइल बा 4 दिन से खोखता अब जान लो हम कहां जाए बहुत अत्याचार हो गइल बा का अत्याचार भइल बा का अत्याचार भला अत्याचार के बारे बताओ कि का भइल बा कहती तरह कोरोना हो गइल बा कोरोना हो गइल बा ठीक ठाक बात बोला का अत्याचार कहतिया एगो सुना त तनी चुटकिला शंभू बाबा हो गइल हां कौन चुटकुला सुना दी सुना शंभू बाबा सुना काका हो
सुना था तनी तो एगो के करा से कोही अपना दिलवा के हाल तका लई के करा से कोही अपना दिलवा के हाल तका लई कि देवरा कटल बावे गाल तका लई के करा से कोही अपना दिलवा के हाल तका लई सुनो हमारा शौक लागता का हो का बात बा अरे हो संजीव तो बड़ा गाल कटले बा हाँ वो बड़ी बदमाश है ओकर चंडूल का मुंड हम फोड़ दे हाँ बहुत बदमाश है बड़ी चोपा है बड़ी खतरनाक बड़ी खतरनाक है एकदम ए बड़ा जनी हनो कहेला कि नियरा सोटो सोनी को न फरका हटो कहेला कि नियरा नमस्कार नमस्कार वालों की छेड़छाड़ करे खातिर होली में माफी चाहते अच्छा अच्छा का बच्चा का बात बा बोला बात कुछ नहीं खे हमारे चर्चा होतला चोपा हमन खोपा हम तो हमारे को यो सुल ह हाँ कि देखत मानी हाँ जहां खड़ा हो जाइले तो लाइन शुरू हो लाइन शुरू हो जाला चोपा के में का दिक्कत बा मारा का दिक्कत अच्छा लाइन बिजली के कोई अच्छा पोल के कोई अच्छा अच्छा चाहे लेंस के कोई लेंस के कहीं ओ हम समझानी है चाहे भोजपुरी में कहल जाला नजरिया के नजरिया के दोस्त नजरिया से नजरिया लड़ गइल त चोपा के का भइल ए काका हो हेने तको हम जननी हनो का जननी एक काका हाँ एकरा चक्कर में मत पड़ियो अच्छा, अच्छा। मार दी तरह के धाका पहुंच जेबो कलकत्ता बिना टिकट चाबी के अच्छा अच्छा हाँ बोलिए ठीक बोलिए बनू ए तो और तो ठीक रही जानत अरे खूब ठीक रही खूब ठीक रही सुनो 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 काका के जौन तू दे दी धाका चल बाबा ए काका सुनो अरे एक मिनट चल बाबा सुन हो रे। कलकत्ता चली हाँ, चल एक काका। चल बाबा ए काका हो हाँ बच्चा अरे एकरा चक्कर में मत पड़िया हाँ, काका हाँ। ई तरह का मारी धाका त नेपाल जेबो कि नेपाल, कलकत्ता में कलकत्ता, जेबो कौन कि ठेका? पूर्णिया में जाके गिरबो कि कहाँ मधुबनी कौन? में जाके छिटो हाँ कौन सुनो, ठेकान ए नहीं काका हाँ बच्चा हई बकलोल के फेरा में मत रह अच्छा, अच्छा। अगर भाई चोपा के फेरा में रह अगर तारा के अगर मार देनी धक अरे दादा खाई तो करे से गोलाऊं तो सुन कोई तो सुनो ट्रेन में चल जीबो अच्छा आना भी फ्री अच्छा जाना और भी फ्री। जाना भी फ्री जाना भी फ्री, अब हाँ। पकड़ा गइला पर खाना भी खाना भी फ्री के चक्कर में नहीं आ रहे तो आना और जाना पूरा माफ हो जाएगा ये नहीं साफ हो जाएगा सही हाँ। बाबा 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 बोली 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 मुंह तो खोली होली हाँ काका हो गांव के अफुआ लफुआ हाँ। के संग रहत रह नाती तरह के रहत लूट लूट ले ले सो सो। सुन लो हई काका वाला गांव के तारे छोटका आई दोस्तवा कामे आई पूरा निकल भाव दो दर्शक बेचैन बड़े मनोरंजन खातिर मनोरंजन करी कैसे हाँ। होई कैसे गाड़ी चली ई बात बा हाँ यह बात भाव दी आई छाव में घंटा ऊपर घाव दी बाबा ए काका दिन अब मारी छाव मारी मारी काका हो आ करे जवा में कोरी जनी घाव आए काका हो बाबा तनी देखत रहिया तनी आ कहाँ रौरा बिजुली गिराए हे बाबा हाँ काका बोला अरे कहाँ रौरा बिजुली गिराए आई जन भाव में आई अरे बिजली हाँ ओ संजीव कुमार का छाती पे अरे बिजली गिरा खूब दे गिराई पीस दी दी? मसाला हाँ पीस दी हाँ अरे राई के गिर जाई है एकदम हाँ कौनी हो बताओ तनी और तनी कुछ कह दो अब हम जाए जाए हाँ। कहाँ है दर्द होता पोजीशन गड़बड़ा औरत देखे हो हाँ। इनके लीवर के कमजोर अच्छा लीवर का कमजोरी बा चेहरे के तो वास्ते में रहे चाचा के लिए दवाई बा लीवर का कमजोरी सही हो जाएगी बा हाँ बटला बा लीले वाला हो कि पिए वाला हो नहीं वो लीले वाला ना हाँ पिए वाला हाँ दे दिले कैप्सूल हटिया ये पट घटा जाए मल्लाटी हाँ मल्लाटी मार अगस्त से ना लीवर बंद हो जाए बंद हो ठीक जाएगी ठीक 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 अतन दे तो दे दिए एगो हमारा के हाँ बोली दर्शक सबसे बात हो के कि हाँ। नया कलाकार रामसिंह व्यास के ई सब माने हाव भाव क्वेश्चन लगाता आगे जैसे भी ज्यादा एंटरटेनमेंट हम देवे के कोशिश करम ये हमारा चैनल है संजीव कुमार नंबर 1 चैनल पर नया बानी तो सबसे पहले क्या करें पहला बार वीडियो देखत हैं तो सब्सक्राइब कर लें दूसरा बार क्या करें बेल आइकन प्रेस कर दें तीसरा बार लाइक कर दें चौथा बार कमेंट कर दें हम घंटियों दबा दे ताकि गरीब के तकदीर बनो बस आप ही सब भगवान बनी आप ही सब श्रोता बानी हाँ हमनी के पसंद करे अपने दिल पे राज दी आपके भी प्रणाम आपके माता पिता के भी प्रणाम मोबाइल फैमिली के प्रणाम मोबाइल किनने वाले के प्रणाम वीडियो हमारे देखने वाले के उनको भी प्रणाम
जय हिंद, जय जय भारत। वियतनाम। और बोले के हमनी के चैनल पर भोजपुरी फुल फैमिली ड्रामा ड्रामा मतलब हर दिशा में पारिवारिक ड्रामा उभर के हमनी के दिया दिया नया नया चटनी पीस के धनिया लहसुन तेजपात एके सब पसंद करी रउआ सबके हाँ। खूब कोशिश करब जा रउआ सब दिल खोल के हंसी हंसी। आई छोटका बबुआ पर तने दुलार प्यार दी। हाँ बस जय हिंद, जय भोजपुरी जय समाज। हिंद समाज। ऐसे ही प्यार बनाए रखी प्यार और शेयर कर हमारे लिंक जरूर जी आस पास पड़ोस हितई पुरतई जहां साली सहज करे जरूरी दिल खोल के मालिक रहुए सब हमनी के दाता है। जौन भी गलती होके राम वशिष्ठ यादव जौन भी गलती होके दो भाई के साथ में कॉमेडी अच्छा लगे तो सब्सक्राइब कीजिए और कोई भी गलती हो उसको बाबा के संग हम लोग अपना कॉमिक किया आप लोग देखिए और बाबा का झटका कैसे बाबा लगा? का झटका हाँ बताइएगा ऐसे ऐसे ऐसे